खानपुर में रिपोर्टर खानगढ़ जे महर भाइरन ऐं आदिलपुर जे धारेजा भाइरन विच में सियासी रंजिशूं ख़त्म। अली गोहर महर नासिर शाह ऐं हाजी खान महर आदिलपुर जाम हाउस पहुची विया। जाम सैफुल्ला धारेजो ऐं अकरमुल्ला धारेजो सां मुलाक़ात। आम चूंडुनि में हिक ॿिए जी हिमायत जो ऐलान। रिपोर्ट मूजिब खानगढ़ जे महर भाइरन ऐं आदिलपुर जे धारेजा भाइरन विच में सियासी रंजिशूं ख़त्म थी वयूं आहिनि। अॻूणो सूबाई वज़ीर नासिर शाह, सरदार अली गोहर खान महर ऐं अॻूणो ज़िले चेयरमैन हाजी खान महर आदिलपुर जाम हाउस पहुता, जिते जाम सैफुल्ला खान धारेजो, जाम अकरमुल्ला खान धारेजो, आसिफ रज़ाक खान धारेजो ऐं ॿियनि संदन आजिया कई। उन मौक़े ते महर भाइरन ऐं धारेजा भाइरन हिक ॿिए सां सियासी रंजिशूं ख़त्म करे छॾियूं। पीपी क़यादत जे हिदायतनि तहत धारेजा ऐं महर भाइरन विच में सियासी इख़्तिलाफ़ ख़त्म थी विया, जंहिं बाद धारेजा भाइर घोटकी खानगढ़ तक NA 199 ऐं PS 21 घोटकी ते सरदार अली गोहर खान महर ऐं सरदार अली नवाज़ उर्फ राजा खान महर जी हिमायत पिणु कंदा, जॾहिं त महर भाइर पनो अकिल वारे तक ते धारेजा भाइरनि जी हिमायत कंदा। होॾां गॾिजाणी दौरान PP अॻवान नासिर शाह, सरदार अली गोहर खान महर ऐं धारेजा भाइरनि मुख़्तलिफ़ सियासी मामलनि ते पिणु ॻाल्हियूं कयूं।